जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला खबर मन ल देखबो विस्तार ले। आखिर कब तक गरीब लोगन ल भ्रष्टाचार ले जूझे बर परही? एक तो अइसे महंगाई बाढ़त जात हे, ऊपर ले सरकारी विभाग मन म भ्रष्टाचार मुंह बाय खड़े हे। बात करबो खैरागढ़ के, इहां के पांडादाह के महिला पटवारी ले आम लोगन तंग आ चुके हे। ग्रामीण मन के अनुसार बिना पइसा के इहां कोनो काम नइ होवय। लोगन मन अपन काम करवाए बर दूसर मन ले करजा लेके पटवारी के पेट भरे के बात कहिथे। कइसे एक महिला पटवारी किसान मन ले काम करवाए के एवज म रकम के मांग करत हे, देखव न्यूज़ 36 के खुलासा। चलो, मैं नहीं बनाती इतने लोगों का, आधे गांव के आधे लोगों का बना के देती तो। कहे जाथे कि सरकारी कर्मचारी काम नइ करे के तनख्वाह लेथे अउ काम करे बर रिश्वत। सरेआम गरीब लोगन से रिश्वत लेवत महिला कर्मचारी हा कैमरा म कैद हो गई। कैमरा के आगू खुलेआम चाय पानी बर पइसा मांगत दिखिस। करने का, चाय पानी का दे दोगे तो क्या बिगड़ जाएगा क्या आप लोगों का कुछ? बता दिन कि मामला खैरागढ़ ब्लॉक के ग्राम पांडादाह हल्का के, जिहां गांव वाला मन के मानिन त पटवारी ला बिना लेहे देहे आज तक कुछु काम नइ होए हे। पइसा नइ देहे म पटवारी ह नियम कानून झाड़ काम नइ होए के सरेआम धमकी देथे। करने का, चाय पानी का दे दोगे तो क्या बिगड़ जाएगा क्या आप लोगों का कुछ? बिचारा गरीब अउ किसान मरता के आना करता के तर्ज म अपन काम कराए बर विवश होके कर्जा बोड़ी भी लेके महिला पटवारी के झोला भरथे। पाछू बछर किसान मन ल होए नुकसान बर सरकार ह किसान मन ल क्षतिपूर्ति के रूप म राशि देहे के घोषणा करे रहिस, जेकर राशि के चेक बिना रिश्वत के पटवारी ह नइ काटत हे। अपन हक के पइसा पाए बर घलोक किसान मन ल पटवारी के पेट भरे ल पहिली पइसा के इंतजाम करे ल पड़थे, जेकर जीता जागता उदाहरण आप मन ल ए वीडियो म साफ-साफ दिख सकत हे। करने का, चाय पानी का दे दोगे तो क्या बिगड़ जाएगा क्या आप लोगों का कुछ? त देखा आप मन कइसे गरीब किसान के हक के पइसा देहे बर पटवारी साहिबा ला पहिली पइसा चाहिए। मजाल हे जेन पटवारी साहिबा बिना पइसा लेहे अपन कलम चलाए। न्यूज़ 36 के मंशा कोनो के पद प्रतिष्ठा ला बदनाम करे के नइ हे। फेर अइसन घूसखोर कर्मचारी अधिकारी मन ला ओकर करनी के सजा मिलना ही चाहिए। आखिर चाय पानी बर पइसा कर्मचारी अधिकारी मन ला सरकार ह हमरे टैक्स ले तनख्वाह के रूप म देथे। अब देखे वाला बात ये हे कि सरेआम घूस लेवत वीडियो मिले के बाद ये रिश्वतखोर पटवारी ले आम जनता ला कब निजात मिलही। डोंगरगढ़ ले सन्नी यदु के रिपोर्ट।